सिंध हाई कोर्ट मशहूर पाकिस्तानी टिकटॉकर हरीम शाह के सिक्योरिटी फराहम करण ते गौर करण जो हुक्म ॾेई छॾियो। एसएस न्यूज़ के रिपोर्टर शाहिद कुराई मूजिब सिंध हाई कोर्ट में हरीम शाह की सिक्योरिटी बाबत दाख़िल दरख्वास्त ते ॿुधणी थी। ॿुधणी दौरान हरीम शाह के वकील चयो त हरीम शाह के मुसलसल हिरासा कयो पियो वञे। जॾहिं हरीम शाह FIA आॾो पेश थी त खेसि रोकियो वियो ऐं धमकियूं ॾिनियूं वयूं। ॿुधणी दौरान अदालत चीफ सेक्रेटरी ऐं IG सिंध के दरख्वास्त ते नज़रसानी जो हुक्म ॾेई छॾियो, जंहिं बाद अदालत हरीम शाह जे हिफ़ाज़ती ज़मानत वारी दरख्वास्त उकलाए छॾी। सिंध हाई कोर्ट में मीडिया सां ॻाल्हाईंदे हरीम शाह चयो त शेख रशीद सां को बि इख़्तिलाफ़ नाहे, उन सां मामला तइ थी विया आहिनि। हुन चयो त शहज़ाद अकबर समेत PTI जा केतिराई माण्हू मुंहिंजे ख़िलाफ़ आहिनि। हरीम शाह चयो त मां PTI जी हामी आहियां, मूं कॾहिं नून लीग जी हिमायत नाहे कई। मां हमेशह उन जी मुख़ालिफ़त में रही आहियां, पर PTI जा कुझु माण्हू मुंहिंजे ख़िलाफ़ आहिनि।